हाँ, हाँ, कोई बात कोनी फिर। हाँ, पहुँच जियो टाइम ते। ठीक सै, मैं बाद में करूँ। माँ ए। हाँ। एक बार मेरे भाई ने, बाबू ने बुला। के हो गया? तू बुला ना, बात करनी है मन्ने। आड़े होगा तेरा बाबू। सुना। भाभी। के? के हो गया? वे। क्या करूँ, क्यों मारो? ये है तेरा बाबू। भाई कित सै? सुनो के? वो आणा। ले माँ। ए, खाट। हाँ, वो काका मांग के ले गया था, वो बाहर खाट घाली होगी ना। बेबे, बरात का ऐसा ही काम हो है। जिस जिसके तो जो सामान जा रहा था ना, वो अगले संभलवाण लाग रहे हैं। अपनी एक एक खाट जा रही थी, ठा लिया मैं। भाई, तू इन खाट खुट्टा के तो चक्कर दे छोड़, अर वे आण लाग रहे हैं, के तैयारी है थारी? तैयारी तो सारी कर राखी बेबे, दो बिस्कुटां का पैकेट लिया था और 20 की भुजिया लिया था। क्यों नाश करण लाग रहा है? रिश्ता होण तै पहले तुड़वाओगा के? क्यों? ब्योंत देख्या उनका? घर जा के आ रही हूँ मैं, सब किमे देख के आ रही हूँ भाई। मिठाई लेके पांच प्रकार की। हैं? और चा चू कोनी बणा आड़ै, कॉफी बणेगी, कॉफी। बेबे, ये के के ब्रांड बताण लाग रही है? भाभी। कॉफी की हो सै? और मन्ने बनानी भी ना आती। नेट पे देख लिए तू, बनानी भी ना आती, तन्ने हो के सै, अनपढ़ गवार। अर सुण, मेरी बात सुण ले भाभी। हाँ, और के जूस देणा है? ना, ना, जूस भी ना देणा, छोटी बात कर दी ना फेर वाए। जूस की भी छोटी बात है। एनर्जी ड्रिंक लेके आणी है। ठीक सै भाई? बेबे, आपां तो बेरा कोनी। अरे, बाजार में मिलेगी, जाके कह दिए। ए, मेरी बात सुण, ताजा पाणी की पीपी भर के ले आया, जमा मीठा पाणी है अपणा नलका का। इतना खर्चा करण की के जरूरत है? यो तो बन्नो जितना खर्चा हो जाएगा, देखणे तो आऊं अगले। बाबू, खर्चा पूरा करना है, घबरावे ना। और काका के फ्रिज में टेक आऊंगी, सीळा हो जाएगा पाणी। हाँ। मैं जो कहण लाग रही हूँ ना, उसे हिसाब तो होवेगा ना, फिर देख लियो। थम तो के करण लाग रहे हो? मतलब मेरे मन की इच्छा पूरी कोनी कर सकते के थम? बेटा, अच्छा ठंडा पाणी प्या देंगे, घर का धीणा सै, एक एक गिलास दूध का घाल देंगे, बिस्कुट भुजिया होगी, होगी सेवा यार ले। वे अपणा घरां रोज पीवे है ये चीज, डेली रूटीन का काम है उनका। थम समझते क्यों कोनी मेरी बात ने? बाबू रुका, फिर उनका तो, काका होर का तो मैं ले आऊंगा बेसन वाली बर्फी और लाडू। हाँ, मेरा भगवान। ब्याह था उनका। हाँ। हे मेरा भगवान, ओ मेरा भाई, मैं तन्ने लिख के दे दूंगी, वे वे चीज ले आइए बस। ठीक सै बेबे, जो किमे तन्ने मंगवाणा है ना, वो अपणा लिख के दे दिए। दे दूंगी लिख के तो। और दूसरी बात है, नू ना कह दिए गोलगप्पे की रेहड़ी लगाऊं हूँ। अर बाबू तू नू ना कह दिए, कह दे पैंचर लगाऊं हूँ, करवा दे मेरी बेइज्जती। बिजनेसमैन हो तुम, बिजनेसमैन। अर भाभी, तू टीचर लाग रही है। हैं? हाँ, कपड़े तो थमने। आज तो नया सूट पहरया, तन्ने कही थी। हाँ, ठीक ठाक सै, पर ये भी चाल जाएंगे काम। चाल जाएंगे? मैडम ओढ़्या करे, नू ओढ़ ले लुगड़ी ने, घेर के ना गावां की ढाल होगी, सुंदर ओढ़। दे, आगे करें थोड़ी सी। हाँ, नू नू ओढ़्या कर। ठीक सै के बाबू? ठीक सै बेटा। मेरी बात सुण ले बेबे, मैं तो नू कहूँ हूँ, तू उस परिवार तै रिश्ता ही जोड़न की टाल कर दे। के करेगी बेबे उड़ै जाके ना? ये उन खातर तो 70 तो झूठ बोलनी पड़ेंगी। झूठ के मेरी बेबे लांबे पाँ कोनी होंदे। ओ भाई, एक बार मेरा ब्याह हो लेण दे, फेर चाहे बेरा लागे जाओ, मैं आपे संभाल लूंगी बाद में तुम। मेरी बात सुण ले, 40 जबान तै झूठ बोलनी तेरे खातर मैं बोल देंगे। यो डारा पड़्या रहे, इसमें 70 ढाल की तरेड़ आ रही है, कोनी दिखेगा? इसकी भी तैयारी कर रखी है मैंने। गुड़गांव में काम चलण लाग रहा है, कोठी बणन लाग रही है, कह दूंगी मैं अपने आप पे। हैं? हाँ। एक बात बता बेटी, इतनी झूठ के चाल्या करे सै? अरे ब्याह हो गया तेरा, झूठ साच बोलगी, फिर जूत बाजेगा जी तेरे। क्या का बाजेगा बाबू? आजकल आप वीडियो तो सारी देख ल्यो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते। नीचे ये काले रंग का बटन है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। बेटा, फोन तो कर दिया होगा उड़ै? हाँ, फोन तो कर दिया था बाबू। चलना के? ठीक सै, चाल। बेटा, घरां रहिए, भीतर की सांकळ बंद कर लिए, रोटी बणा रखी है, रोटी खा लिए। अर इब हम जावां। माँ, बाळक थोड़ी ना हूँ मैं, तम तो बाळकां की ढाल समझाण लागे। मेरा ही रिश्ता की बात खातर जाओ तम। भाई, म्हारे खातर तो बाळक है सै तू। जिसके माँ बाप जी हो ना, वो बाळक ही हो सै भाई। तो फिर एक काम करो बाबू, मैं भी थारे गेले ही चाल पड़ूँ, बाळक सूं मैं तो। अरे, अरे बेटा, तन्ने देख तो राखी है। अरे या तो छोटी ही फॉर्मेलिटी पूरी कर के आवां हाँ। अरे गरीब आदमी है, हैं, न्यू सोचेंगे भाई जी, इज्जत आबरू सब रखे हैं। हाँ, या तो सही। तो फिर जाओ माता वाले। और की। और पहुँच के फोन कर दियो, ठीक सै बाबू? अरे, पहुँच के फोन कर देंगे, आवांगे जब भी बता देंगे कि हम आवां। छोरे ने चल। बहुत चिंता है माँ बाप। और? तो भाई, मैं सोचा था बाबू डोगा लेके चल रहा, गाड़ी लेके जाएगा। फिर डोगे ना के पकड़े पकड़े गाड़ी चलावेगा? आज मैं चला लूंगा गाड़ी, गैर इस तै कौन लागे, गैर हाथ लागेंगे। चाल ही बड़का तो भूंडा सै। ले बेटी, सोण सामण, ओले बोले। ले बेटी, ओले बोले, और तेरा सारा सामान इसमें से अपना ला लिए। ये तेरी चूड़ी। ले जी, पकड़िए एक बार। सोण सा कर दूँ हूँ। हाँ, फिर अपना पैर लेगी। ले बेटी, पैर ले। के करां जी, छोरी तो सै कोन्या, हैं? अर यो छोरियां आला काम भी मन्ने ना, तो छोरी हो तो छोरी ने लियाऊं है। हाँ। जिसमें गुट्ठी और सिंह चंद। ए यार। एक 5 किलो घी भी पचाऊंगी, खा लिए, माड़ी मोटी हो जाएगी, घणी बोदी है। दीना तो भतेरा जी, फिर खांदी कोनी घी दूध, न्यू कह दे है बांस आवे है। ले बेटी, यो सूट सा अपना संभालिए, पैसे दिए। ले। ले, इस समय घाल दे तेरे सूट में। जीती जागती रह, तेरी माँ ने पकड़ा दे ये। ले लो जी, पल्ला करके ले लो। ले जा बेटी। अर इसमें है ना, खाण पीण का सामान सै, वो ले जी। ना माँ, इसमें घाल दो। खूब बढ़िया काम हो गया जी। हम तो न्यू सोच के आए थे, मखा चलो इस बहाने देख भी आवांगे अर सारे कुणबे ते फेट भी आवांगे। बैठ जा बेटी। सारा काम सुथरा बन गया जी। चालां जी, आप दियो हमने इजाजत। न्यू है, छोरा एकला है घरां, अपना संभाला। एक बार चाय और बनवा दिया। पी ली जी चाह। पी ली रे, चाय पी ली, रोटी खा ली। बात होगी, एक बार और पी लियो। ए बेटी, तू तो ऊँ सुथरी लागे है। तमने मीठा इतना खवा दिया, चाय पीण का जी ए कोनी करता। न्यू करे, चौधरण चाह तो पीवे कोनी, मीठा खा लिया। इसने थोड़ी राख चटा दे, भूत प्रेत का भी भय को रहेगा। ओहो, चौधरी साहब, माणसां ते बड्डे भूत कड़े हों हैं, हैं? म्हारा भूतां का भूत के मांगे थी? न्यू सै पुरानी रीत रिवाज सै, फिर भी बहम को रहा मन में। सही बात है। जी, न्यू गोरखनाथ की तगड़ी भगतनी सै। अच्छा। भूत के मांगे इसका। मजाक करने की आदत है जी इसकी। चलो, चल जी, हैं? चल जी। वो तू भी कर दे मानता है ना। जितने कोने जी, 10-10 रुपये दे दो, वो सौ शास्त्र भतेरे। 10-10 रुपये भतेरे जी। इतने तो देवांगे, देख। कोई बात ना। हाँ। फिर उसने तो मैं ये हो गया जी, माई 10-10। हाँ। ना जी, ना, ना। ये तो। ठीक सै जी, हो गया जी। कोई भूल चूक होगी हो तो माफ कर दियो जी। किसी बात का हो जी, किमी भूल चूक कोन जी, सारा काम ठीक सै। चलो जी फिर, हैं, दियो इजाजत। हाँ, चलो। अच्छा बेटी, ले पुचकार दे मेरी बेटी ना। सुथरी बहू है। हाँ, माफ करियो जी, कोई गलती होगी। ए भाई, तू तो घणा काम ना करवाया करो। ठीक सै। गाड़ी ताई चढ़ाया हूँ। चढ़ाया। चढ़ाया हूँ। चले जावांगे जी। हाँ, तेरी तो सासू बहुत अच्छी थी, जमा हंसणी सी, आगे का बेरा कोनी बेबे कुकर रहेगी। वा तो अच्छी रह लेगी, पर तू रहण कोनी देवे। 20-20 रुपये, जमा बेइज्जती करवा दी मेरी। अर तू भाई बोल्या क्यां तै कोनी अक म्हारी इतनी बड्डी दुकान सै? तो फिर उन्होंने किमे पूछा तो कोनी बेबे? अरे तो वे पूछा कोनी तो तू बताओ भी कोनी के? तो तू नाटगी थी ना, चुप रहियो। वो तो नहीं कही थी, पूछो तो जवाब दियो। वे तो इतने बोलण लाग रहे हैं, अर कुण सा ही कोनी बोल्या। एक तो बोल्या हो कि म्हारा यो काम सै, के यो कोनी, म्हारा घर में के है अर के कोन्या। ना वो प्लाट को जिक्र करे गुड़गांव आला को, अक मकान बनाण लाग रहे हाँ। तो तू तो पसंद आ गई उनके, म्हारे काम तै के मतलब था उनने तो मन्ने? था मतलब है। बेबे देख मेरी बात सुन, आगे की तो राम जाणे, लेकिन उरे तो वहाँ जमा राजी खुशी गई। हाँ। ना हमें झूठ बोलने की जरूरत पड़ी और ना इन्हें पूछने की। हाँ, सारा काम ठीक ठाक हो गया। वो तो मन्ने बेरा के ठीक होया अर के ना, फोन करके बताओगा जब बेरा लगेगा। चौधरी इतना अच्छा आदमी है, जांदे भी तीन बार राम रूमी दी सै। तमने के कही रे? मीठा माठा घणा हो गया हो तो राख चाट ल्यो। थारी हरकतां तै बाज कोनी आओ थम। तो इसमें गलत के था बेटा? ये तो पुराणे टेम की रीति रिवाज सै। मीठा खा के बाहर लिकड़े नै लाग लपेट कोनी हो, कै तो काला नून चाटो अर कै राख चाटो। बेबे, ठीक ठाक निमट गया है, ऊं खामखा जुलूस काढ़े, तेरी मर्जी है। निपट गया बढ़िया, बेइज्जती करवाणी थी, वा दई थमने करवा। इब मेरी बात सुन लो, ब्याह में के करना है वो मेरे हिसाब तै होगा, अर जे ना होया तो देख लियो, ब्याह ही नहीं करूंगी। या बात मैं कहण लाग रही हूँ। तो ब्याह हिसाब से होगा, बता। ब्याह तै पहले रिंग सेरेमनी करूंगी बैंकेट हॉल में। हाँ, और ब्याह में बड्डी सारी वाटिका होणी चाहिए, उसमें ब्याह करूंगी। यो सतपाल आला घेर में लगवा देंगे टेंट है, सबत गाम की जो छोरी छारी है, बरातां उरे लागा टेंट यो। वाटिका में करूंगी कह रही मैं। उसमें तो नरे रुपये लागेंगे तमन्ना। हाँ, तो रुपये लगाणे हैं, दिखणा चाहिए अगले ने, दाऊ खर्चा कर रखा है ब्याह में। तो इनकै आगै तो आपां ने झूठ बोली है कि आपां बिजनेसमैन सां अर मैं मैडम हूँ और ये। तो रुपया कोन्या तो ठा ल्यो, रिश्तेदारां पे मांग ल्यो, पर मन्ने नहीं बेरा, मेरी सारी डिमांड पूरी होणी चाहिए। अर वो ब्याह आला लहंगा चुन्नी दिल्ली तै ल्याऊंगी, कम से कम भी 60-70 हजार का होणा चाहिए। बेबे, के? क्यों? एक बार होगा ब्याह। हाँ, तो तमन्ना वो लहंगा भी एक बार पहरा जाएगा। क्यों पहरा जाएगा एक बार? बाद में के पहरोगे? करवा चौथ पे पहर लूंगी मैं। हाय, इतना ढूंढ बेचांगे तो भी कोनी इतने रुपये तो रीना। देख भाई माँ, मन्ने नहीं बेरा है, कौन कित्ते के करेगा अर के ना, बाबू मन्ने कह दी है। ठीक सै। तेरे एक ए छोरी है, उसका ब्याह तू कुकर करे है, क्यूकर ना, वो तू देख लिए। जै उसकी इच्छा ही पूरी ना करी, तो फिर थमने के कमाया सारी जिंदगी में? ठीक सै। ठीक है बे, कर देंगे। कर दियो, कदे इब की ढाल बेइज्जती करवा के धर दो मेरी। ये देख, ब्याह तो प्रदीप का भी करया था, स्कूल में तो वो टाट बिछा के उन पर रोटी जिमाई दी थी। और मेरे बाबू ने मेरा भी करा था बाबू, पर इस तरह की डिमांड तो ना धरी थी। के भूत सवार हो रहा है, ये आप में भी है या नू क्यूकर? अच्छा, और के कहो थी माँ? माँ तो नू कहो थी, मन्ने तो बहुत अच्छी और बहुत प्यारी लगी वा, और सारा काम, सारा परिवार बहुत बढ़िया था। तो मेरा तो ऐसा जी करा था जणु उसने के ले लिया हूँ मैं। बस तो फिर, इब मैं जल्दी आण आली हूँ, वेट करो बस। हाँ, वेट करी जाऊँ तेरा। मन्ने तो कल परसों सपना भी आया था, जणु तू मेरे घर ना आ रही है और मेरे धोरे रहण लाग रही है। फिर एकदम मेरे लिए माँ ने ठा दिया। अच्छा, तो ये सपना जल्दी पूरा होगा। जो सपने अपन साथ देखे थे, वे बहुत जल्द पूरे होंगे। बस थोड़े दिन की बात और है। भाई, फिर एक बार बेसन ल्या के दिए दुकान पर तै। तौला जा। चल ठीक है यार, मेरी माँ आ गई, सामान मंगवावेगी, मैं फिर ए भगवान, अरे पाछे बात कर लिए, अर ना एको दिन माड़ा आए ना जागी, हैं? सारे दिन इस फोन का लग गया रहा। भाई, थोड़ा दिमाग घर कानी भी ला ले। पूरा ध्यान घर पे है भाई माँ। ईब आया था फोन, नुए पूछे थी माँ और पूछ गई घर ने, तो छोटी छोटी बातां ने बड़ी बना दे भाई माँ। ओ, आण तै पहले मेरे बेटे का ध्यान रखण लागी। उसकी माँ अर पोची हैं, उसकी माँ अर के खावे हैं, उसका बाबू के करे है। तो ये ना कर दी। अच्छा, देख, मेरी चूड़ी कर दी, वो तेरा बाबू तोड़ के गेर दिया थड़ा है। हाँ, भाई। तो पैसे ले जाएगा के? सै मेरे पे, ले आऊंगा मैं। जा तो लिया बेटा, आधा किलो लिया ये, और उसके पहले के भी रुपये रह रहे हैं, वे भी कटवाया ये। ठीक सै। अच्छा, न्यू बता, रोटी बनाऊं के? तो भाई माँ, हम तो उड़े जाके खाए, भरे पेट, मेरे तो बनानी पड़ेंगी ना। अरे, तेरा भी टिप्पन दे रखा है उनने बांध के ना। हाँ, जरूर दे रखा है। आ जा, बावला छोरा। आ ही गई के तू? किन्ने जाओ था? भाई ने साले धोरे जाके आऊँ था, पीसे मामला में। मेरी बात सुनेगा? मैं न्यू कहूँ, या छोरी घणी नी बोलण लागी, इसकी घणी नी डिमांड बधगी, हैं? कोई बात कोनी, बालक बिठावे। के सिर पे बिठा ली, ठीक सै। ब्याह में रंग चाहो एक रे बालकां का, आपका मन की बता दी, कोई बालक बताओ कोनी। ब्याह में रंग चाहो ना, जितनी गुदड़ी हो ना, उतने पैर पसारने चाहिए। आपां ना अपना सिर तो ऊपर का करण लाग रहे हैं, अगली का फिर भी सब्र कोनी आण लाग रहा स्याणा। बढ़िया पढ़े लिखे सै और बढ़िया बालकां में बैठे सै, तो मेरी बात सुन, उसे हिसाब से सोचे सै यार। मेरी बात सुनेगा? तन्ने लोन करवा लिया, इब तू ब्याज पर रुपये ठाण लाग रहा है, कद लग पाड़ांगे, इतने रुपये हो जाएंगे और देश बिना का कर्जा हो जाएगा। चिंता नहीं करी करें सै, कर्जा माणसां का ही होए करेगा। और नीत साबित हो ने, तो पीसा आनी जानी चीज सै, उतर जाएगा एक दिन। माणस का समझ में नहीं आण लाग रही है। वा कहवे है न्यू मानण लाग रहा है, तन्ने तेरे बेटे का तो मोह ए कोनी, ना बहू का, वो किमे कह दे तो मानदा ए कोनी, इसकी सारी ए मानण लाग रहा है। क्यूकर आदमी तू? क्यूकर के हो था? मेरी बात सुन, प्रदीप तो छोरा सै, डरा धमका के किमे कह दियो, छोरी की जात सै, के कहूँ बता तू आगे तै? छोरी की जात सै ना, तो छोरी की ढाल रहना चाहिए। या तो म्हारी दादी बणन नै हो रही है, अर या तो छोरा बणन नै हो रही है। सारे न्यू करूंगी, वा करूंगी, न्यू न्यू है तो फलाण करूंगी। देख स्याणा, पाणी सिर पै जा लिया, मैं तो उसनै आज जाके बताऊंगी, तू म्हारी सै ए कोनी। यो दिखै सै के खूसड़ा। जूत स्याणा चाहे 20 मार ले, मैं है ना उसनै ईब जाके बताऊंगी। उसनै मैं न्यू कहूंगी, तन्नै हम खत्ती पै तै ठा के ल्याए थे, हैं? जद उसकै समझ में आवेगी। बड्डी हो जाएगी फिर। तू न्यू बता, पूरी जिंदगी काट दी मैं या मेहनत करी सै, इसने 2 मिनट में खो देगी। अरे आखिरी मौका सै, ब्याह थ्या के घरां घाल देंगे, या आपका राजी, आप ही अपना राजी, आज तै धर्म होगा। अर तू इसने कह देगी, के बीतेगी इसके दिल पे? छोरी का फर्ज होया करे है, पाल दी, ब्याह दी, पढ़ा दी, लिखा दी, आपका घर बसाओ। मांगण आला तू कोनी होंदा, चाहे कोई भी हो। अर मन्ने तो या लागै इसे घटिया खानदान का होगा कोई, वो बगा के गया होगा। अच्छा, अरे उसका के लागा देगा रह गया, वो तो जाम की गेर गया। पाली तो आप ही सै, संस्कार तो आप ही दिए सैं, तड़कै ऊंच नीच होगी तो गाल तन्नै अर मन्नै पड़ेंगी। संस्कार इसे तो कोन दिए थे स्याणा, हैं? भाई बढ़ चढ़ के बात करे, ऊंचा खानदान की बात करे, यो कर द्यो मेरा, वो कर द्यो, हैं? घणी स्याणी ना बणै, मैं तन्नै न्यू कही थी, उरै गाम में प्राइवेट स्कूल में पढ़ा दी, न्यू बोली ना, छोरी शहर में पढ़नी चाहिए, शहर में तैं भेजी थी, तो ये बड़े घरां के बालकां में बैठेगी तो वा उसे सीखेगी। मेरे तो बापू, यो टाइम जमा सिर पै आ गया है। कोई बात, उसके धोरै चालांगे। कोई बात कोन बेटा, उड़ै ही जा था यार, रही एक शहर खाणी, लिकड़न दे जिद नै, पहली उरै झागड़ झोंकी खड़ी होगी। बहुत ठा लिया कर्जा, और ठाण की कोई जरूरत, तेरा बाबू तो हो रहा बोळा। माँ, उस तै बात कर राखी अगले तै, फाइनेंसर बेरा है, थारा थारा काम कोनी ना, जगह जगह फाइनेंस करणा है, अर मसां सी टाइम लिया था बाबू, आजा काम बन जाएगा। चल जावां सां मी, अर मेरी बात सुन, घणा कर्जा की धौंस ना दिखाओ, कै तो छोरा कमावैगा अर कै मैं कमाऊंगा, तन्नै कमाणा सै के, तू दो रोटी खा अर तेरा राम भज। ले, के भूत सवार हो रहा है? वा बका दे, उस आली तो पूरी करण लाग रे, अर मैं इन्नै सच्चाई बताण लाग रही हूँ, मेरी मानदे कोनी। पछताओगे एक दिन। बात इसी है सोमबीर, इब तन्नै पीसे देण नै तो लागूं मैं बढ़िया, अर फिर लेण जाऊंगा तो थामनै मैं दुश्मन दिखाई दूंगा। ब्याज का ही बेरा होगा, कै रुपये सैकड़ा लिया करां। बैठ जा रे, तू क्यों खड़्या हो गया? ना जी, ठीक हूँ मैं तो। ब्याज गाम में तो 2 रुपये सैकड़े नै दिए करें, थाम ही तारा बता दो, मैं तो इसा ए पढ़्या लिख्या हूँ। तू सुन रही, यो छोरा पढ़ रहा है। बात इसी है, ना तो माडती, अर थाम मेरे फसल गेरो हो, जो थामनै 2 रुपये सैकड़ा में पीसे दूंगा, ना मेरे रिश्तेदार। पीसे लेणे हैं ना, 10 रुपये सैकड़ा में दिया करूँ। थारी हालत देख के 8 रुपया हिसाब तै पीसे दे सकूँ। बाबूजी, मैं तो न्यू कहूँ था, थोड़ा जायज लगा दो। बेबे का ब्याह है, उसे में खर्चांगे हम, ना तो मकान बणांदे, ना किमे गाड़ी घोड़ा ल्यांदे। ऐशो आराम करण खातर म्हारे धोरै कोई पीसे कोन लेण आवै, ना दारू पीण खातर लेवै। म्हारे धोरै तो आदमी जिबे आवै है, जिब ले हक लागै। अर मेरा ब्याज महंगा लागै है, तो और किते ले लो, मेरा क्यों टाइम खराब करो? ना भाई, किसी बात करे है, टेम पे हाथ जोड़ के पीसे देंगे उल्टे भाई के। थामनै जो कागज दिए ना मेरे ती, जो रजिस्ट्री दी है, उसका एक एग्रीमेंट बनवा के कोर्ट में साइन भी करना पड़ेगा। करवा देंगे जी फिर, कोई दिक्कत है कोनी। टेम पर वापिस है। ठीक है जी। ब्याज भी नाला दिन। चिंता ना करो जी। ले, संभाल लो। ये संभाल ले रहे। मेरा न पहली तो गाम में तो सीधे साधे व्यवहार होंदे, अगले नै टोक लेंदे, दे देंदा, टेम पे उल्टे दे देंदे। इब कड़ै एग्रीमेंट, कड़ै किमे, बेरा ना के के लफड़े होगे। व्यवहार छोड़े तो कोन नंगड़ां नै। ना जी, म्हारा तो व्यवहार एक नंबर का है जी, बस गाम में बेरा नी कुकर पीसा खत्म हो गया। गाम में न्यू है, थोड़ा पीसा ही तो सज्जा, घणे पीसे कोन पावैं, सब जमींदार रह गए। पीसे बथेरे हैं गाम में। चल चलांगे। संभाल दिए? हाँ। ठीक सै जी, पुहचा देंगे, चिंता ना करियो। ठीक सै, निमड़ाओ ब्याह नै सुथरे ढाल। व्यवहार तो खत्म कर राखे हैं, खा के जुगाड़े कोनी। गाम आले क्या दे थे भाई, 3 रुपया में गाम में तो ले रहा हूँ थारे तै मैं, वो ये दिए 10 रुपया हिसाब तै। ले आओ बहू, ये हो सैं बहू, हैं? सारी जिंदगी बस यो ही करणा रह गया। के सुख होया मन्नै, एक काम का हाथ नहीं लागता। चा कुढाणी सी बनावेगी, बना ले। बनाऊंगी, सिर पै बैठ जा मेरै, पतीला चढ़ा ले आड़ै, पी ले बना के नै। फिर न्यू क्यों बोलै सै? क्यूकर बोलूं? न्यू बता क्यूकर बोलणा है, हैं? सारे घर का धंधा मेरे जिम्मा लाग रहा के? चाह बनाऊं तो मैं बनाऊं, रोटी पोऊं तो मैं पोऊं, साग बनाऊं तो मैं, वा बुआ के करेगी फिर? कोई मतलब ना होया करे। बनानी सै, न्यू बता दे ना। दो आदमी। मेरा तो जोर पड़ा है, ठीक है, मेरे हाड हो गए बूढ़े, मेरे पै कोनी चलत्तर होते बार बार, मैं एक एक माणस के लिए। बालक सै, उठ जाएगी, आ जाएगी नीचे, के बात होगी? बालक थी तो अपने घरां क्यों ना रही? आड़ै के टिंडे लेण आई है, हैं? अरे बालक नै भेज्या करै के सासरै, इब रिपोर्ट दूंगी, अक म्हारा बालक ब्याही है। ओ तेरा भला हो जाए, या कानून कायदा में बड़ेगी। मैं न्यू कहूँ थोड़ा तू सिखा दे प्यार तै बोल के उसनै। के सिखा दूं, हैं? आड़ै मन्नै ट्रेनिंग सेंटर खोल राख्या है? अक आऊंगी, मैं सिखाऊंगी, फिर काम करेंगी। फिर उसकी माँ नै के काम करया? वा सूधी छिपकली तले नाक करे रही उस दिन तो, बोल के नहीं दिखाई उसनै, अक या किसी बोलै है। तन्नै बोलण का मौका दिया तो कोनी उसतै। तू ही प्यारी प्यारी बात करै थी, ना न्यू कह दे रै, मैं तो चौधरण इसके हाथ की रोटी सब्जी खांगी, जिब खा के ना पास करके जिब ल्या और उसनै। ओहो, इस बात का तो मन्नै ज्ञान ना कोन्या था। अक रोटी उस धोरै बनवाणी थी, मन्नै तो जिब अंदाजा ला लिया था, मगर जिसी माँ है ना, इसी ए बेटी पाओगी। पर के करूं, तेरी औलाद नै इसी तिसी कर राखी है, या पसंद कर रही है उसनै। अरे बे, किम्मे बात कोनी, बालकां की पसंद है, घर में राड़ ना करया कर। एक छोरा सै। हाँ तो जिब तो कहूँ, एक छोरे कै बलसर की आणी चाहिए थी। के बात होगी भाई बे? देख ले भाई, न्यू कह सै एक बंदो पटंगी बोले, सारा काम मन्नै करणा पड़ै। ना, न्यू बता दे भाई। कर ले। अरे माणस बधाणे थे के? हैं? अरे कम तै कम न्यू तो, वो प्यार प्यार करण तै पहले न्यू तो कह दे कि म्हारा घर का काम भी करणा पड़ेगा। तो एकले प्यार तै पेट कोनी भरै। तो कह के करवा ले बे माँ तू। अच्छा, कह के करवा लूं? ये तो सारां नै पकड़ के लाइन में खड़े कर दूं, तू यो कर, तू यो कर, तू यो कर, क्यों भाई? ना, किसे नै किमे कहने की जरूरत कोनी, तू मन मन में सोच ले, आपे हो जाएगा। अच्छा, मैं तड़के चाह का कप ले जाऊंगी, फिर मैडम तै न्यू कहूंगी, जी आ जाओ, नीचे काम कर ल्यो। अरे फिर वा काम करेगी। ओ बुआ सा, ऊपर जाण की जरूरत है कोनी, आड़ै वा बैल लाग रही सै, वा बजा दे, ऊपर सुण जाएगी। बैल तो बेरा कोना कित कित लाग रही है। मैं जाके जगा के लाऊंगा माँ। कड़ कड़ लाग रही सै। अरे पहले दिन ना कह दे, अक म्हारे घर में न्यू न्यू काम होया करै, हैं? बन रहा तेरा है। तो एक बटन दबा दे, तू तो चालू हो जा। मैं जा आड़े तै, मतलब बीपी हाई करै, माड़े पसर जाएंगी, ठीक है। मेरा पहला ए बहुत घणा जी दुखी हो रहा है। जिद कर लिए तो फिर बताई ठाडी मोटी, तो आज किमे ना बिगड़ रहा तेरा। तेरे घर तै खाऊं, हैं? मोटी ताजा हूं तो मैं, माँ तो अपने घर तै आई थी इसी। ये दो कह दी नी, बासु गेरण लागी बस। के करूं तो धंधा भी मैं पीटूं, तेरे बरगे की भी मैं सुणूं। ए छोरा कह देगा, देख, जिद्दी ना बांध्या कर इस बात की। जिद्दी ना बांध्या कर। नए बालक सैं ना, बेरा कोनी ना, आ जाएंगे संस्कार की बात। तो बेरा पटेगा। बालक आले हो जाएंगे इब, रोएंगे कर्मा हाथ मार के माथे में, अक या के बणी। अरे फिर भी तू बड्डी सै, किमे बात कोनी। जा इब भड़क ना दे। अब देख माड़ी तावली ल्याइए, ठीक सै, बनाइए। वो तो मैं मारूं तेरे सिर में, बना के ले। तमन्ना, तमन्ना, खड़ी हो ले यार। आँख खोल, नीचे जाके देख एक बार, घर में कितनी कै सो रही है। के हो गया? माँ काम करण लाग री है अर तू उरै सूती है यार, न्यू अच्छा थोड़ी ना लागै है। तो कोनी खुली आँख, या कोई बात हुई के? बता, इंसान की आँख ना भी खुले तो इसका मतलब कलेश कर दे? बात आँख खुलण की कोनी यार, बात तेरे आलकस की है। 5 बजे उठी थी तू, नहा धो के फेर उल्टी सोगी। नहा धो के कौन सोया करे यार, न्यू तो बता दे मन्नै। अर हर एक माँ बाप का सपना हो है कि अपने बालकां नै ब्याह दे, थ्या दे, फिर उनके घर में एक बहू आओगी, काम करेगी, उन्हें थोड़ा आराम मिलेगा, उनकी सेवा पाणी होगी, ये सपने देख्या करें हैं। अर तू है के यार उन्हें ना आगा आगा हंडाण लाग रही है। तो उनके टूटे थोड़ी पड़े हैं, इब्बे तो चाल रहे हैं, कर सके हैं वे भी। अच्छा, तो उनके जत्ते टूटे नहीं गए, इतने तू काम नहीं करे। मैं तो नू कोनी कहंदी, मेरे पे जो बनेगा वो मैं कर दूंगी। यार, गलत बात। लेकिन यो तो कोई जरूरी कोनी ना कि मैं तड़के तड़के उठ के ही करूं। बखत तै उठ के काम निपटा के फिर दिन में सो जा यार, तन्नै कोई रोकै है? तो सबेर सबेर पूजा पाठ करनी भी जरूरी होवे है, और इन छोटी छोटी बातां लेके मेरे साथ लड़ाई करने की जरूरत ना है। ये छोटी छोटी बात यार तेरी बहुत बड्डी होंदी जा है। ब्याह तै पहले के कहा करदी तू, माँ जी के कर रही हैं, मैं उन्नै कहंदा ना काम करण लाग रही है, आगे तै बोल्या करदी, मन्नै लियाओ घर में, मैं माँ जी नै काम का हाथ भी कोनी लगाण दूं। फिर ब्याह तै पहले आप के कहा करते? अक तेरे सारे सपने पूरे करूंगा, तेरे सारे शौक पुगाऊंगा, पुगा दिए? सारे धरे के धरे रह गए। अरे तेरे तो ब्याह तै पहले ही पुगाया करता, तन्नै आईफोन की कही, मन्नै पट दे ही लेके दिया तेरे तै। फिर तीन कैमरा वाला तो कोनी लेके दी ना, दो वाला ही लाया। तो आईफोन तो था कम तै कम। अरे इब के एक बार कह ली मन्नै शॉपिंग करवा ले, ले चाल बाजार, ले चाल, मन्नै एक हार लेके आणा है, साड़ी लेके आणी है, दुआ के लाया? तो यार एक बात बता। चालांगे। सुन तो, तू ये काम करी जा है, सामान दुआ ले, जो पहले दुआ के लाए वे पा रहे हैं तन्नै? उन लेके एक बार पहरेगी, फिर नुए फेंक देगी। हाँ, तो फिर नई नई बहू तो नू ही करेगी ना, के एक साड़ी नै 10 दिन पहरा डोल बोकरू। यार, कितना टाइम हो गया, नई बहू रही जाएगी के? थोड़ा बहुत काम भी करवा कर। जब तक बालक ना होवे ना, इतना नई बहू रहूंगी मैं, ठीक है? और रही बात काम की, तो काम होण लाग रहा है ना, बस मेरे तै कहण की जरूरत ना है, जितना मेरे पे होवे है वो मैं कर ल्यूँ हूँ। बाकी थारी माँ की आदत खराब सै, टिंग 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 राखै सारा दिन। ये टिक टिक माँ कोनी करती, तेरी आदत खराब हो रही है तमन्ना, थोड़ा बहुत घर का काम करवाया कर। मन्नै तो ऐसा लगा पहले भी सारा काम करदी होगी आपके घर नै तू। मैं तो घर नै भी को करया करती ना, मेरी भाभी अर माँ करया करती, कद्दे काम ना करया मन्नै तो। इब नू बता, एकदम तै आड़ै क्यूकर कर ल्यूं? एकदम तो ही रह जाएगा तमन्ना। एकदम तो है यार, सब कुछ उथल पुथल हो गया जिंदगी में, एकदम तो भी कोनी होगा। मैं नू कहूँ एक काम कर लिया कर, मेरे तै धोरै खड़ा कर लिया कर, दोनों जने मिलके करांगे, फिर ठीक सै। के ठीक सै? यार, जिसी ब्याह तै पहले तू बात करया करदी ना, 1% के हुआ तमन्ना, 1% भी तू उसी कोनी, जमा बदल के रहेगी। अपणा भीतर में झांक के देखो, हाँ। आप रह रहे हो के उसे ही? मेरे मेरे तै कहे जाओ बस। एक कमरा का मैं लेके छोड़ दी और उसे का मैं बैठी रहे सब दिन। लेकिन हाँ, अब नू पार पड़ जाएगी थारी माँ सही सी जो मन्नै एकली बैठ जाण देगी इस कमरा में। हाँ, कदे टीवी देखी जा, कदे फोन में लागी रहे, तू सब दिन ये काम करी जाए। सारा दिन रसोई में रोज तेरे वे सामान आई जाए। तो सारा दिन मैं रसोई में बैठ जाऊंगी, फिर तो ठीक सै। ना बताओ। इबे मैं नू कहूँ हूँ, नीचे जाके काम कर ले। माँ लाग रही है बहसबाजी करण, बाबू के लड़न लाग रहे हैं। ले, बोल दे इब। संभालो अपनी आफत नै, मेरे तै कहण की जरूरत ना है। हाँ माँ, लेके आऊँ, या तमन्ना काम करे थी, ऊपर बाहरी झाड़ी काढण लाग रही थी। देखियो, इब के प्रवचन सुनावेगी। सुना राखे हैं प्रवचन। सुनाओगी। किम्मे कोन सुनावे। कह कहा होगा ना, उन्नै भेजा है। अरे ठाण खातर भेजा था, ये जगा लिया उसने। तो यार। यार कोन तमन्ना, चल खड़ी हो ले यार, देख मन्ने भी काम कर, ऊपर जाना है, काम करना है मन्ने भी। बेटा, तले आ जा है। सुना रहा था ना इब्बे चला के इसने। किम्मे कोन सुनाऊं था मैं, बकवास ना करे। मेरे पट्टे माने या लड़ाई होण लाग रही ऊपर। तो लड़ाई की है, मैं तो बारी काढण की कही थी, बारी की बताओ है, बारी काढे था तो बता दे भाई, नीचे भी काढ लेगी। नू टेढ़ी टेढ़ी ना देखे, थोड़ा बहुत काम करना पड़ेगा। मेरे सारी चीज समझ में आण लाग रही है, कदे थम नू सोच रहे हो आप फद्दू है। प्रदीप। माए। हाँ। देखिए गेट पर कौन है? कौन है ये? सारे कोई सा। तो देख तो ले माँ, अड़ै कोई सा भी कोना, बाबू ना तेरा बेटा। रस्सा के कोई सा? अरे भाई, आई रे। 20 रुक्के मार लिए। अरे फिर कौन सा पिछाणे? क्या ना पिछाणो थे बे? अरे कोई कोनी भीतर है। कड़े गए? अरे। किसका काम था जी आपने? सोमबीर हो, प्रदीप हो। तो वे तो घर नै कोनी, बाहर जा रहे हैं, बाबू भी और वे भी। भाई, तू पिछाण्या कोनी मन्ने तो। पीसे ले राखे हैं, और पीसे दिए पाछै आदमी का दब ज्या पां। क्या ना पिछाणो थे थाम मन्ने? ना बेटा, कदे देख्या कोन था ना, वा बात कोनी। तो बेटा, पीसे लिए हैं, तो हाथ जोड़ के द्यांगे। मैं भगवान कोनी हाथ जुड़वाऊंगा, हाथ जोड़न की तो कर दो टाल, और मेरा हिसाब कर दो। फोन भी ठाणे बंद करें दोनों बाबू बेटा। थारा फोन तो फोन मिला के उन्हें बुलाओ। जी, काम का टाइम है, वे पार्क आगे रेहड़ी ला रहे होंगे और बाबू दुकान पर जा रहा होगा। जा मारे कौन थी, सांझ ना आ जाओ तो। मन्ने यो ए काम साढ़े चक्कर काटे जांगा, घणे काम सै मन्ने। इस मकान की रजिस्ट्री धरी है मेरे धोरै, ना तो ये डोबरे गाल में पाऊंगे। ना जी, मैं बुलाऊं। हाँ, बुला साइड दे ही। बैठो। तो कुर्सी खा के पीसे जुगाड़े कोनी ने, और पहले समझाई थी। अरे बेटा, कुर्सी एक। अरे ब्योंत तो पीसे ले लियो। या फिर कुकर आगी बाबू, फोन भी ठाण की टाल के रखी थी। अरे न्यू ही सोचा थे फोन फान नहीं ठावां ने, तो को दिन पड़ी थी बात दबी, यो करते हैं आप पूछे। के बात है? मन्ने आणा पड़ेगा के? अक आओगे भीतरा ने? आरता करवा दी थारा, फिर आओगे? राम राम जी। अरे राम राम तो ठीक सै। तो गलीज आदमी ठठेरे, मेरा फोन में तन्ने बोझ लागे था के बात करदी आणी? ओ जी, बेरा है, शाम का टाइम हो रहा, पार्क में ज्यादा भीड़ भाड़ हो जाए बालक बुलकां की, तो गोलगप्प्यां का काम है, सोचा एक एक रुपया इकट्ठा करके आपके ब्याज समेत लौटा द्यां। चलाव ना मन्ने, कड़े हों कट्ठे करे ओड़े, आज ती तो ब्याज मेरा पहुंचा नहीं। बस जी, वो थोड़ा छोरी छारी के ब्याह में खर्चा थोड़ा ज्यादा हो रहा है, उसके चक्कर में बिचले से रहे। हाँ जी, थोड़ा टाइम और द्यो। बात सुन ले, कदे तू टोपी लाए कपिल देव बणदा हो, यो ढूंढ है मेरे धोरै आज भी। बेरा है जी मन्ने। हाँ। दे देंगे जी पीसे, के बात होगी, लेट सेट हो जाया करें थोड़े बहुत। कै दिन हो गया बात करदे? की करां, कितना टाइम दूंगा? खर्चे बहुत हो जा सैं। फिर खर्चे होंदे, इसका मतलब थम खा के जुगाड़ होए कोनी। इसी तो किमे बात कोनी जी, हम नाटे थोड़ी हाँ। टेम्पो मंगवा के इन्हें खाली कर दे घर ने। तेरा नाटे काम कोन चाले। उसके ऊपर टाइम भी नोट कर रख्या है, कितने टाइम तक अगर अभी नहीं देवांगे ना, तो तू मकान खाली करवा सके, उसते पहला नहीं करवा सकदा। अरे ओ, बणाऊं तन्ने वकील, ब्याज कौन देगा? पीसे का टाइम नोट सै, ब्याज का नहीं, हर महीने ब्याज देना था। दे देंगे, कोई किसी की सुन के राजी कोन, धोरै हुआ तो दिया हमारा में। शर्म कोनी थारै जिब सुणन लाग रहे हो, हैं? अरे, दो मलंग थम बाबू बेटा, दिहाड़ी पर जाओ भी ना, 600, 600, 1200 रुपये रोज के आवे हैं। फड़ाइए, काम तो 200 रुपये थारा खर्चा हो जाएगा, 1000 रुपये जोड़ो तो भी 30,000 रुपये महीना हो गया। काम तो दोनों ही करां सां, कोनी बचत आण लाग रही। अरे इतने ऊंचे ना बोलो, गाल में लोग सुनेंगे, ना बेइज्जती करो। पड़ोसी पड़ोसी कोनी, पूरा गाम भी सुनेगा। थारा ब्योंत तो था कोनी, दौलत ते हम भी छोरी ने घर तै डगाण का, हैं? और थमने टेंट लगवा दिया एक किला में। किसने कही थी भाई वाटिका करण की? जरूरी था के हनुमान तै फालतू खर्चा करना? छोरी सब कह सै, हनुमान देख के ब्याहनी चाहिए थी। करे तू तरू सामू, 2 दिन का टाइम सै, ब्याज समेत मेरे पीसे पहुंचा दियो, और ना तो ये घर ने खाली कर ल्यो, मन्ने एक डोबरा नहीं पा जाए आड़े। 2 दिन का मतलब 2 दिन है, तीसरा दिन नहीं। या तो करवा दी, करोगे के? किमे करण जोगे छोड़े हाँ। तो किसने करवा दिया था? अरे न्यू बेरा था के ऊपरला भी न्यू गेल पड़ेगा, सोची तो न्यू थी, काम बढ़िया चालेगा, किमे ब्याज बट्टा पहुंचा दिया तो यो बोला कोनी यार। अरे राम ने चारों कानी पानी भर के काम धंधे कर दिए खत्म, तो दुकान पर कोई चढ़े ही कोनी। बाबू, उस टाइम पर हमने तमन्ना की मदद कर दी थी, इब हमने मदद की जरूरत है तो उस पर मदद ले लो। सारी बात मन्ने तेरे तै समझा दी है ना, याद राखिए। ए रीना लिया ए, बस लिकड़ जाएगी मेरी बेटा फिर। तो मामू और कोनी आंदे के? मामू और ना कोनी, उसका सोनू वाली भूख है, टाबर होंदू है, नहीं आ जाए तेरा मामा। अरे मन्ने टेम लाग जे के मन बेटा, हाँ? अर रीना, इसका याद नहीं रहे, वो काम तू कर लिए, सूट ले जी एक तो मैंने घर तै घाल लिया माँ। यो हाँ, सोन सामान का घाल लिया। हाँ, हाँ। सामान जोगा मैं शहर में तै ले जाऊंगी, जानती आना। हाँ, और जो कुछ हो ना बेटी, मेरा ती शायद दिमाग एक दो दर्जन केले भी ले जावांगे, हैं? हाँ। और सुथरी ढाल है, जो सोन हो ना, सारे करेंगे। हाँ, तने बता दी थी मैं, बढ़िया ढाल मान मून करके आवांगे, तू चिंता ना करे, तू जाके वो संभाल काम। और तम साल ना आज ही उल्टे, ठीक सै? हाँ, और क्यों रुकांगे माँ? रुकण की तो कोशिश कर रखेंगे, अगले कह देंगे, "रुक जाओ जी, नहीं रिश्तेदारी फलाना बतलावांगे।" मेरा कोनी रहा जा, तड़के ने काहे के काम भी संभालना है, उड़े चले जाओ, 2 दिन खराब हो जाओगे। फिर आ जियो। हाँ। और मैं भी आ जाऊंगी, ठीक सै? ठीक सै। न्यू करो। हाँ। आप माँ ने छोड़ आओ अड्डे तई, और बाबू उड़े बैठक में बैठा होगा, न्यू कह दिए, अक हम भी जावांगे तमन्ना का सीधा देण, और माँ गई मामा के, घर ना संभाल लेगा। हाँ, ठीक है भाई बहू, और चल, जांदी जांदी मैं भी कह जाऊंगी तेरे बाबू ने। तावड़ा आइए तू भी। तैयार रखिए इतना। हाँ, सब किमे तैयार है, बस चलना ही आंदे। तमन्ना, वो तेरे ब्याह में कर्जा नहीं लिया था? कर्जा मांगण आले ना रोज तड़के सांझ बारना छेड़न लाग रहे हैं, और तेरे भाई का और बाबू का हाथ ना बहुत घणा तंग चाल रहा है। हमने सोचा थे थोड़ी मदद तू कर देवे तो, बाकी तेरे भी हम उल्टे कर देंगे, है ना जी? अरे थमने शर्म आवे सै थोड़ी बहुत? छोरी पर रुपये लिया करे के दिया करे, जमा ए शर्म डोब दी। मेरी बात सुन ले बेबे, ये जो हालात हो रहे हैं इस ढूंढ के इस परिवार के, तन्ने पैदा करे हैं। क्यों? हैं? जिद नू बता दे, तन्ने यू खामखाई का लठ म्हारा दवा दिया। इसका अरे ब्याह ही तो करे है, सारी दुनिया करे है अपनी भाण बेटी का ब्याह। यो को ब्याह था? तो? अरे म्हारा जाथर तो 20 रुपया का, अर तन्ने 20 लाख लगवा दिए। यो घर दिखण लाग रहा है। देश का समझ ले। इसके हिसाब से तो हमने बहुत माड़ा ब्याह करया है, इस तै भी तगड़ा ब्याह करना था। म्हारे हाड बेच दे। म्हारी तो मैं क्यों बेच दूं? इतनी चादर कोनी थी तमन्ना, हमने तो उस तै बाहर पां काढ़े हैं, हैं? अर इब के हम तन्ने नु कहवां, हम नु कहवां, हाँ, थोड़ी ही मदद कर दे ना, तो वो घर ने बेचण की बात करे तो है। मैं कितना मदद कर दूं? मैं के कमाऊं हूं आड़े? तो फिर इब हम कड़े जावां, ओड़े जोहड़ पै छांद घाल ल्यां। छांद क्यों घाल ले? नू बता ना क्यां नै आया सै तू, ये रुपया ही मांगण आया सै के? ना तमन्ना, हम तो दिवाली का सीधा लेके आए थे। कड़े है सीधा? यो रे बैग में दो सूट हैं और फल फ्रूट भी हैं, देख। बस देख राखे सै, मन्ने बेरा सै सारा, नू ही कचरा ठा के ल्याई होगी। एक काम करो थम, चलते बणो आड़े तै मेरी सासू के आण तै पहले। खड़े हो। के कहण लाग रही है तमन्ना, हम इतने प्यार तै लेके आए हैं। अरे। राम राम मौसी। राम राम बेटी, राम राम। कुड़ बर आए? इब्बे आए थे मौसी। ए बेटा, मैं तो है ना, आड़ पड़ोस में लत्ते देखण चली गई थी। वो छोरी का पीलिया देते होंगी। बैठ जा। ए, बैठ जा ना बेटा। हाँ बेटी, मैं चाय पानी बनाऊँ ना। माँ, पी लिया चाय पानी, और ये तो जावे हैं, लेट होण लाग रहे हैं, दोबारा आवेंगे सीधा देण खातर। ना बेटी, सीधे साधे का कोई चक्कर ना है। अपने नई नई थी जब हो लिया एक दो बार, इब रोज थोड़ी ना सीधे होया करे, सबके माटी के चूल्हे हैं। मौसी, हम तो सीधा ही देण तैयार थे, पर इसने ए तेरी क्यों शर्म भाज रही सै, यो सीधा सै के? करवा दी ना भाई बेइज्जती, ले जा ठा के इसने आड़े तै। के बात करे तू? ठीक करूँ माँ, टिकने ठा के ले रही है पुराने संदूक मां तै। ए पागल, पीहर का तो कातर भी आ जाए ना, वा भी बढ़िया होया करे। अर अगले का जिसा ब्योंत सै, उसा दे दिया। इब तू घणा ही सुथरा ओढ़ा पहरे, तो अपने घर तो ओढ़ पहरे। इनका के है, इनने तो जो करना था ना, वो कर दिया तेरा, समझ गई? और ये आज तो गलती कर दी है ये न्यू बगाने की, आज पाछे ना करिए। और बेटी, माड़ा मन ना करे। हाँ? कोई बात ना मौसी, ठीक है, हम चल रहा हैं। ठीक है तमन्ना। ठीक सै। के है यो? हैं? के है माँ? इतने भूंडे गाड़ दूंगी, समझ गई? कदे अपनी औकात में रहिए। मेरे घर कोई आवेगा, तू बेइज्जती कर देगी के? भलाए तेरे रिश्तेदार हैं, पर लागे म्हारे भी हैं किमे। आज तो तन्ने यो कदम ठा दिया है, आज पाछे ना ठा दिए, ठीक है ना? मन्ने भी औकात दिखानी आवे है, और जब मैं अपनी औकात दिखाऊंगी ना, तब भाजती के पां दिखेंगे तेरे। हाँ, तो गलत भी के करया था मैंने, ठीक के करया था। के ठीक करया था तन्ने? कि मैं देख रही है कि ना देख रही? अगले किस तरह मुंह बना के, उसके आँखें में पानी आ रहा था, हैं? ए, उसकी तो आदत खराब सै, डोंडे का। तेरी रे, अरे तन्ने सीधा कोथली ले आए हैं तेरे घरां, इज्जत तो चुचकारूं मैं, जरूरी है तन्ने समाने। तन्ने चुचकार लिए ना, ये बहुत सै, बस लगा ले माथा पे इसने। फालतू ना बोले, औकात तै बाहर जाण लाग रही है तू। और मन्ने कई दिन हो गए देखती ने, मखा ले बालक सै, सुधर जाएगी, सुधर जाएगी। मुकेश रे, ए मुकेश, आ जाओ ना भाई, आए, सामान धर लिया वो? चलो ना फिर। चल, हाँ। सामान तो धर दिया गाड़ी में। गाड़ी में धर दिया? हाँ, ले ते डोली दे। जोत जात, दाने दूने। सब की। मुकेश रे। आ जा ना भाई, फिर और भीड़ में आज लाइन लग जा लोगां की। अरे कितनी वार होगी रे। के भाई माँ, वो चेक बुक लेके आया हूँ और इसने रुपये चाहिए हैं। के है भाई? हैं? इसका तो रोज अड़ास लग गया है, रोज तो भुगतेगा के? अरे बदल ले, बता के ब्याज बट्टे लाग रहे हैं, मूल भी जानते रहेंगे। इब क्या आफत आ गई उस पे? भाई माँ, वो कहा करे ना, किसी का भला करे तो खुद के गेला बुरा होने लग जाए है। बेरा उसने के करे है? के? एक छोरी का ब्याह कर दे होंगे। हाँ। और वो उनकी थी भी कोन्या, कुरड़ी पे तो ठा के ले, पाली पोसी बड़ी करी। हाँ। और भाई माँ फाइनेंस पर पीसे ठा के उसका ब्याह करवाया। उनका धोरै रुपये जा रखे हैं, ये भांड है उसका धोरै चक्कर काट दे। फिर? फिर के, ये वो नु कहा, यार रुपये तो कढवाने पड़ेंगे, उसने खुद ने जरूरत पड़ रही है। तो फिर वो छोरी ब्याही थी, दे देंगे सहज सहज, बता। सहज सहज कोन भाई माँ, हाथ जोड़े हैं, पाँ पकड़े हैं, जो ले भाई फोन कोन ठांदे, गोलगप्पे की रेहड़ी लगावे। तो वो छोरी नी सारा ला देगी किमे? छोरी सारा लगा दे ना, तो छोरी के ब्याह में खर्चा करना जरूरी था। हाँ। और इसका पापा बतावै था माँ, ये सारे करे धरे उस छोरी के हैं। क्यों, छोरी का रिश्ता हो गया एक बड़े घर में, ये वा नु कहे, मन्ने तो सब किमे लेवल का चाहिए, और लेवल बनाने का चक्कर में कर्जा नीचे दाब दिए घर के। अरे भाई, किसने साची कही है, बिराणे के गू ने सिर पर चढ़ाओगे ना, कदे ना कदे तो सेधेगा। उस छोरी ने भी न्यू करया, उन्ने सोची एक बार भी, अरे तू पाली है, पोसी है, ओड़ कोड़ करी है, हैं? दाएं सीधी ये वह। खामखा में बाबू दिखावा के चक्कर में फंस भाई, फिर तो साध्या देख ले, साधा हो तो किमे बात कोनी, चाल पड़िए। चलो, चल। हाँ, तो उसके देने पड़ेंगे, रास्ता में है वो, लोकेशन भेज देगा। अच्छा, फिर पहला पैसे दे के चलेगा? यो तो थम म्हारे घर धोरै ले आए। तो लोकेशन तो उरे की बतावै है। अच्छा। होगा थारे घरां ए धोरै। उरे खत्म होगी माँ लोकेशन तो। घर में? ये? बाहर लिकड़ ले, खड़ा के देखै सै? तेरे तो समझ में कोनी आवै। यो जुल्म हो रहे हैं। और इसके कर रहे हो? यो क्या करने लग रहे हो? हाँ भाई। क्या बात होगी भाई? मुकेश है, सही हो गया भाई, तू आ गया। अरे ये जलील आदमी सै जिन्नै मैं मजबूर कर रखा हूँ। बेटा, तू न्यू बता, इनने के बिगाड़ दिया? यो तो मुकेश की सुसराड़ है। सुसराड़? अरे वो कुरड़ी पर तो ठा राखी वा छोरी, तेरे भी राखी सै। कुरड़ी पर ठा राखी है? बाबूजी, के बोलण लग रहे हो? ठीक बोलूं मैं। कुरड़ी पर तो इन्नै छोरी ठाई, हैं? उन मां तै ज्यादा खर्चा लाया। तो कौन सी छोरी? ठीक है। छोरी तो मैं हूँ ना इनकी। यो ठीक है बेटा, मेरै छोरी कोनी थी, छोरी का चाव ए करदा। तन्नै जामदी नै बेटा कोई फेंक गया था, मैं लिया है। मतलब, या वा छोरी है? या वा ए है मौसी। तमन्ना, ये के सुणन लाग रहा हूँ मैं? इसका मतलब जितना भी नाजायज खर्चा तन्नै करवाया है, वो इनका घर का है? अर चाहे कुरड़ी की हो, अर चाहे ठाई ओड़ हो, अर चाहे अपने पेट की हो, कोए छोरी अपने माँ बाप नै इतना दुखी करया करै के? अक उनकी नौबत या गाल में लत्ते बगायां तै आवै, हैं? फिर माँ, मन्नै इनकी हैसियत का बेरा था, बस इनकै बराबर आण ताईं मन्नै यो सब करया। पर मन्नै न्यू कोनी बेरा था कि मैं कुरड़ी पर तै ठाएड़ी हूँ। मैं तो न्यू सोचा करती, ये मेरे माँ बाप हैं, भाई भाभी हैं। बहुत बड़ी गलती होगी मेरे तै, माफ कर दो मन्नै। अरे मेरे बराबर में आण की कौन सी जरूरत थी तन्नै? तमन्ना, तू तो मेरे बराबर में ही थी ना, और घर के मान गे थे ब्याह खातर। फिर कौन सी जगह रह गई थी जो तन्नै बराबर में चाहिए थी? अरे बेटी, बराबरी किसे की ना होया करै। कोई हल्का, कोई माड़ा, कोई ठाडा, ये दुनिया में न्यू चलती रहा करै। हमने कौन सा तेरे तै कही थी? और जब हमनै बेरा था तेरा ब्योंत कम है, तो फिर तो हम धक्का तै न्यू नाटदी नाटदी तन्नै वाटिका वगैरह करवाई। ये तो खूब नाटे, पर मन्नै धक्का करा है हर चीज में। तो बेटी, आपस में तम दोनों पसंद करो थे, तो पीसा धेला के काम होया? भाई हरीश, जितना भी तेरा कर्जा है ना, सारा हम तारांगे बेटा, पर है ना, न्यू झोले ना बगावै। देख, तेरा अपना ही घर है यो भी, अरे तेरे अपने ये आदमी हैं बेटा, यो जुलूस ना काढ। तो भाई माँ, शर्म तो इसनै भी आणी चाहिए ना, इननै जाम कोनी राखी, फिर भी पाल दी, पोस दी, बड़ी कर दी, ब्याह दी, थ्या दी। बेटा, ठीक सै, जो हो गया सो हो गया, ये वो बात के भड़कावां हैं। और बेटी, चिंता ना करै, अपना धर ले बैग बागां नै भीतर। और मुकेश भाई, मेरी मजबूरी थी, जो घोड़ा घास तैयार करेगा तो खावैगा के? और मन्नै बेरा था ये अपने रिश्तेदार सैं। भाई, तेरी भी गलती कोनी, तन्नै तो तेरी सिचुएशन बताई थी, तू खुद फंसा खड़ा है। गलती तो सारी इसकी है ना, सबकी आंख बांध रखी है ना। ये घणा कह्या तै के बेटा सुधर जाएगी बात? कोई बात कोनी बेटा, जो गया वो टेम गया। हमने कह कि किमे टेम दिवा दे, काम धंधा करके तार देंगे हम। टेम दे रखा बाबूजी, मैं भी थारा ही बेटा हूँ, करांगे हिसाब किताब सारा। आ जाओ, उठाओ इन्हें। बैग बाग ठाओ। आ जा रे। चलो भीतर। चलो। भाई। आ जाओ। माफ कर दे भाई। आप वीडियो तो देख ल्यो हो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो, और अपनी RSS movie की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ।